भैया बस दाल पकवान लीजिए। तो भैया सन्ना पकोड़ा गरम है। हाँ एक काम क्यों आलू पकोड़ा गरम क्यों क्या होता भैया यार तवा लेकिन पिक्चर है जोशा का भी उनमें हो ना। अरे भैया जबरदस्त कम कयो भाऊ थैंक यू जाम बढ़िया कम कयो भाऊ संजय दा नालो छा वधा तो तवा बहुत आनंद के नसे ना अरे भैया दादा वाला सिंधी स्टार तव वो हाणे जोशा का पिक्चर में जो कम कयो तो सॼी टीम छा जबरदस्त कम कयो तो कोला गांधीनगर अहमदाबाद इना खां पोइ कोल्हापुर बाबा हुआ वाधाई हुजे न भाऊ इंडिया छॾियो भाऊ ॿाहिरि बि लॻी अथव दुबई में लॻी आहे नेदरलैंड में अफ्रीका में छा भाऊ कमाल कयो अथऊं जबरदस्त कम कयो थैंक यू भाऊ हिकु फोटो कढी सघंदा हाँ प्लीज करो थैंक यू भाऊ थैंक यू थैंक यू हाँ भाऊ तव्हां दाल पकवान भाऊ घणो थियो अरे भाऊ पैसा तव्हां मूंखां वठिजो अरे न भाऊ अरे भाऊ तव्हां हेॾो कुझु कयो था असांखे बि संजय दत्त लाइ करणु ॾियो न भाऊ न ॿुधायो मूंखे घणो थियो ॿुधायो न भाऊ सम्झो थी वेंदो हिसाब टेंशन न खणो अरे भाऊ तकलीफ़ था कयो अरे भाऊ तव्हां सम्झंदा अरे भाऊ तव्हां ॿई न ॾियो असांजे तरफ़ अथव दाल पकवान तव्हां लाइ भाऊ तव्हां असांजे दुकान ते आयो असांखे ॿियो छा खपे थैंक यू भाऊ थैंक यू मिलांव थो मां जी भाऊ मिलो थैंक यू भाऊ भाऊ पार्ट 2 अचे थो न हा हा भाऊ ॿुध न पटाटा गरम थी विया हा सना बि गरम कयोसि मां 10 मिंट में मां भाॼी उठी ॾियां हा भाऊ तव्हां अचो मां तव्हां लाइ गरम गरम पकोड़ा ॿधी रखांसि छा दाल पकवान आहे वञो जो सुभाणे वञणु हिते बि हल ओवर एक्टिंग घटि कर थोरी सना पकोड़ा पटाटा पकोड़ा हिकिड़ा खाना भाई सुभाणे हुतां खाऊं छोला भटूरा